निर्बंसा कोरिया ठूठा कमाई ने धमाई के खाली बैठल रहो, बैठले बैठले खाना पीना खाते रे। निर्बंसा कोची करा है जा? कुची हो लोगे बाड़ी घर मॉल ही। गरमा लिया? ना मनो गोसा होल ही। बोलली कि महारानी बना के रख बड़ी झोपड़िया में ला के रख ले। तो कुची हो लोग खाले कम गलाओ। तो काहे बोलली कि महारानी बना के रखबो से? तो महारानी से काम है ये इतना तोरा मोना आयो तायो ऐसे कोहले कराई हली हली रोज तोरा जान जगह के रहा तो हम जा रही हो अपन घरे। गे तो 4 दिन तो कैसे रहबो बाग जी में देखे का तो कैसे हम दुहार ये के टेक लेबो और कैसे आवा है हम जो ही ने देवो हम ऐसी टेक ले रहबो। तू भाग जी में तो हम केरा मेहरा रुआ काबे फिर। चल हट। अगे मैया गे मैया अगे सच भाग मी अगे ना भागिया गे अगे रुखी ने अगे मैया भाग गेले मेरा रुआ में हे भाभी हमने ओए मैया हे हमर मेरा रुआ हे हमर मेरा रुआ कैसे रहोगे? चलो रे ए बाजी हमर मेरा रुआ भाग गेलो। भाग गेला? हाँ अब हमरे दूसरा शादी कर दे। खाली का दूसरा शादी कर दे, दूसरा शादी कर दे एक टिकटू है ये ना एला लगा तो 3 गो हो गेलो। ना अबरे कर दे मेरा टिकवा देबा खाली गोल गोल तो लावाई बाजी अबरी कारिया ला दे हम टिकवा देबो। बस साला करीकी को जी तोरा पास पाई डेट वो ना टिकता थू ना बाजी तू कर देने हम मेहरारू मर गए हम कुमार रह गए तोरा से कैसे आ जीते हैं? ना बाजी कर देने कैसे रहा No, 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 no. बाजी कहाँ जाती रुक ने कर देने। मिक्स बाय रंजीत यादव। बाजी करहियो तोरा से पराठा ना हो तिलक देता रख ली है जाता ना हो। बाजी करहियो तोरा से पराठा ना हो तिलक देता रख ली है जाता ना हो। छोड़ के गेले गोर गोर मौगी अबरी ला दे दोसर ओरा सिखाई देबो। तबाजी हो करिया ला दे मौगी अबरी टिकाई देबो। तब पापा हो करिया ला दे मौगी अबरी टिकाई देबो। भोलेनाथ रिकॉर्डिंग स्टूडियो करियातपुर। काहे जिद धैले हहु माना हमर बातिया सब दिन बना के रखबै ओकरे जीवन साथिया। ई बुढ़ाटिया सुनते लगे रघाठी दे दिया। काहे जिद धैले हहु माना हमर बातिया सब दिन बना के रखबै ओकरे जीवन साथिया। सबके यारा मनवा पूरी दे दे अनावा न धनावा बिकाए देबो। तबाजी हो करिया ला दे मौगी अबरी टिकाई देबो। तब पापा हो करिया ला दे मौगी अबरी टिकाई देबो। मिक्स बाय रंजीत यादव। घरवा में रह तो न बाजी खुशी के ठेकाना मन तू बिहा को करिया मौगी के दीवाना। ए बाजी सुनी न हो। घरवा में रह तो न बाजी खुशी के ठेकाना और उन बिहा को करिया मौगी के दीवाना। रंजित शिबोध चंदन के कह दे अगुआई ना शिकायत देबो। सबाजी हो करिया ला दे मौगी अबरी टिकाई देबो। त पापा हो करिया ला दे मौगी अबरी टिकाई देबो। भोलेनाथ रिकॉर्डिंग स्टूडियो करियातपुर।